तो आई रही सांसद जी तो वहाँ के कहले रही लइकनों के व्यवस्था होके के चाहिए माने कुछ दूध दूध मिलेला बिस्कुट उस्कुट बटाला पाव रोटी बटाला मिलेला ना हाँ मिलेला 2 दिन 2 दिन बताई हाँ बिस्कुट और पाव रोटी 2 दिन बटाई बता से दूधवे मिलेला दूधवा रोज ना बटाला दूधवा रोज बटाला उदावा रोज बटाला बिस्कुटवा पर रोटी या 2 दिन मिलल 2 दिन मिलल हां जी तो रउआ कहाँ जानी फ्रेश होके खती हमने का बाहर जानी हाँ तो रउआ तो बाहरी चल जानी या मेहरारू लोग कहाँ जाई मेहरारू लोग पहाड़िए जाता हाँ? मेहरारू पैखाना बा तो पहले ही से हुए थी बा गंदकीए बा ओमे केहू ढुके ओके ना केहू ना जाए आ पैखाना कहाँ बनल हो हुने बनल तो ओमे मेहरारू नमस्कार अभी हमनी गाइल बनी जा जवैनिया में देख सकतनी मध्य विद्यालय जवैनिया पूरे जिला में जवैनिया आज चर्चा के विषय बनल बा जवैनिया कटान के लेके आधा गांव जौन बा की गंगा जी में समा गईल विस्थापित लोग ए मध्य विद्यालय जवैनिया में शरण ले ले लोग देख ली मैं लोग अपन अपन चौकी खाटी जतना कपड़ा लाता सब लोग लेके बाले बचे जब शरण ले ले बा बाढ़ धीरे धीरे ओहर गईल अभी भी ये जगह के का विधि व्यवस्था बा तमाम चीज के बारे में हमनी के जानकारी लेवे खातिर जब पहुंचल बनी जा रउआ एजे रहत नहीं बाबा हाँ हाँ इधर रहता नहीं खाना उना मिलत तनु हाँ हाँ खूब मिलेला अनु रउआ एजे रहनी ना हमारे दुकान ना रउआ एजे रहनी ना हमनी के घर है ना बा तो एजे हेने के कुला दी बाड़े आई और लोग के भाई यहाँ सबसे जाने के हमनी के चाहब जा ये हलवाई एजे घर है बाबा हाँ घर अभी कट गिल बा कि बाँचल बा अभी बाँचल बा थोड़ा बाँचल बा एजे भर बाड़ी एजे रहनी है हाँ भोजन वोजन चलत नु एजे बा हाँ हाँ चलो चलत तो बढ़िया भोजन कोनो चीज के दिक्कत नहीं है नु ना दिक्कत किछो के नहीं रउआ एजे रहतनी हाँ हम रहत नहीं जे और घर ढह गिल बा कि बाँचल बा ढह गइल बा घर ढह गइल हाँ घर ढह। बाले बच्चे मैं लोग हाँ एजे बाल बच्चे जे हमन के स्कूल में रहत नहीं स्कूल में रहत हाँ स्कूल में रहत भोजन वोजन बढ़िया हाँ व्यवस्था बा नु? भोजन उनके दोनों बेरा भोजन चलता बढ़िया व्यवस्था बा दिक्कत नहीं खे दिक्कत नहीं है ना गंगा जी में घर ढह गई हाँ तो अभी केहू आइल हार वो सब चीज घर वो सब के ढह गई माने अब वो सब आगे का चाहता नहीं कहवा रहो स्कूले में रहो बाकी कहीं माने की जगह हाँ मिली वहीं तो तत्काल स्कूल में के व्यवस्था कोनो कर्मचारी नेता ना आइले कि चलो हे जे चौकटा तनी भाई हे जे व्यवस्था दे तनी अभी तक केहू ना आइला जा तब तक हमन के बानी जा केहू हमन की सरकार व्यवस्था ना दी तब तक हमन के तेजे रह जा हाँ चले सरकार व्यवस्था ना दी तले एजे रहो हाँ एजे रह तो एजा माने की कहां के माने को वार्ड के लोग बाकी बाढ़ पीड़ित लोग बाकी कटाव पीड़ित लोग ना 4 नंबर वार्ड के आदमी बाड़े आ 5 नंबर वार्ड के बा जे कटाव में बा ढोई गुल बा उहो एजे बा जेकर बाढ़ से पीड़ित उहो एजे बा माने बाढ़ से भी जेकर घर बाड़ी में डूब गिरल वो लोग हाँ एजे बा आ जेकर ढोई गुल बा उहो एजे बा लगभग माने कितना लोग होई एजा बा कम से कम एजा आदमी अभी खाना 500 400 450 आदमी के बनता है 500 आदमी हाँ 500 आदमी खाना बन का बुझाता ए जब यहाँ के कहत रही 500 आदमी के खाना बनता कटाव माने जेकर गंगा जी में घर दई गईल उहो लोग बा जे बाढ़ से विस्थापित होके आइल बा जेकर घर पानी में डूब गई रहला उहो लोग है माने कहल जाए जो पूरे क्षेत्र में बंद हो गईल लंगर तब कहीं चलत बाना जवैनिया में चलता तो का कुछ विधि व्यवस्था रहुआ बुझाता है जब कि सब बढ़िया से हो रहल बा हाँ खूब बढ़िया से हो रहल बा हमनी के देख रेख करे नहीं जा हमनी कहा के हलवाई जे कलाकार बढ़िया बा उहे बालो अच्छा खाना बनला खाना बढ़िया माने बनता खूब बढ़िया अच्छा दाल रहर के दाल चावल सब्जी हरियर मिलता तो खाना मिलता सब लोग बढ़िया से रहता मास्टर साहब लोग आवत स्कूल में बैठल बनी जा माने कार्ड पंच करो तो लोग अंगूठा लगावो तो लोग दिन भर बैठ के घरे चल जाता जी जी पढ़ाई लिखे हो ड्यूटी वहाँ सबके जारी बा ड्यूटी में बालो बैठिए के न जाई लोग तो आखिर कब तक माने तेरी चलत रही अब सरकार जब तक व्यवस्था नहीं दे विकल्प का बा जनता के पास जनता के पहले कोनो विकल्प नहीं जी ना जब तक व्यवस्था सरकार नहीं कर दे तब तक यही तेरी चलत रही
हाँ तो दोसर कोनो विकल्पे नहीं है, कहाँ जी जनता है तना देखते बनी। तो आखिर व्यवस्था करे के चाहिए ना, अधिकारी लोग के करे के चाहिए, नेताजी के करे के चाहिए। आखिर नुकसान मान ली कि लड़का में कोनो बाहरी के तो पढ़ावत ना रहे सब, यही गांव घर के लड़का नु पढ़त रहे हाँ सब, गाँव के ही लोग पढ़े यही गांव के लोग पढ़त रहला। तो फिर मान ली कि दिक्कत होता तो शिक्षा बाधित होती है ना, शिक्षा बाधित होते बा। नुकसान तो यही गांव के होता है। हाँ हमारे गांव का नुकसान होता है, शिक्षा में नुकसान होता है या घर ढहल तो नुकसान तो हमनिए के बा, जनता के गांव के। तो मैंने अब वो सब चाहत नहीं जब मैंने एकर व्यवस्था होके के चाहिए। हाँ बहुत जल्दी सरकार व्यवस्था करे ना ना जगह बाचल बा उहो तो बाचल नहीं खे कैसे रही सही बात बा, जारी डरारी पे बात ओकरा जे ढहल बा ओकर तब ढहले बा, जेकर बाचल भी बा वो तो वही स्थिति में बा। अरारे पे बोझे कि उरा थोड़े पाई, जनता उधर रही है ढहले बा सब। आई अब जब मास्टर साहब लोग के समय हो गई, 4 बजे वाला बा, वहां सब निकलत तनी वहां सब से हमनी के कुछ जानकारी ले लियो जाओ कि का विधि व्यवस्था बा। आई देख लिए दे प्रधानाध्यापक के कक्ष बा, कार्यालय बा, यहाँ के ताला मारो तनी गते गते बंद क के निकले के फेरा में बनी, बंद कर लियो। बाद कुछ बतियाई हमनी से जानकारी चाहते नहीं जा। बाढ़ हर गईल, मैं जवार में गाँव गाँव स्कूल खुल गिले सब, रउओ के यहाँ के स्कूल खुल गईल, पढ़ाई होता। हमरा के यहाँ देखिए अभी सब बाढ़ प्रभावित जो लोग बा सब लोग हमारे रूम में बा अभी। तो हमारे 9 गो रूम कैप्चर बा सही, एगो ऑफिस हमारे खाली खुला मध्य विद्यालय में, हाई स्कूल में फार्म भरे के रजिस्ट्रेशन के सब काम हमारे चल रहा हुआ जी। जब खाली हुई तभी तो पढ़ाई चालू हुई, जब तक खाली हो तो पढ़ाई नहीं चालू हो पाई जी। स्कूल के जो सारा व्यवस्था रहला, लैट्रिन बाथरूम, खेल के मैदान, सब में व्यवस्था सब सुविधा तर वो दे रहा बनी बाट पिंडी लोग के नु जी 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 सब सुविधा यहाँ सब के बा। हमरा जी में कौन सुविधा बा, सब यहाँ सब रहत तनी, लैट्रिन बाथरूम खुले बा, 2 गो कल बढ़ले बा बाउंड्री में जी। लैट्रिन बाथरूम बहुत गंदा भइल बा, तो गंदा मान ली के साफ करी ओकरा के, पहले तो हमारे साफ रहला, यहाँ सब यानी तो गंदा हो गई, ओकरा के साफ के करी, ये रही से ही तो साफ करी ना। माने सफाई के व्यवस्था नहीं है ना जी ना, अभी कोनो व्यवस्था नहीं है सब। माने सब लोग जे जतना बे तेरी गंदगी में माने ई तो इजा जे रहे वाला जे बा ओकरा पर डिपेंड करते हम कैसे रहब, साफ के रहब कि गंदगी के हम रहब, का हम करब, ओकरा ऊपर जिम्मेवारी बनता ओकर साफ कइल। मान ली रवा बाथरूम में जाई तो रवा न साफ करब, ओकरा के हम साफ करब। माने स्कूल के तरफ से माने कोई व्यवस्था नहीं जी ना, इजा जे बा ओकरे चलते सब व्यवस्था जनता माने कि प्रशासन के लोग जो कहते जे भोजन के व्यवस्था भइल बा, चमकियो बटाइल बा, तो साफ सफाई के भी तो व्यवस्था होके के चाहिए, एकदम होके चाहिए, ई करे के चाहिए जी। बाढ़ भरला के बाद जब ब्लीचिंग पाउडर के वगैरह छिड़काव भइल, कुछ नहीं कही जाए ना, कुछ नहीं खाई। कब तक राउर अधिकारी बतैले हैं यानी कि कब तक के तरीके हम सब सूचना दे देले बनी, लिखित भी डाल देनी है बीओ साहब के आज। हाँ एक सूचना हम दे चुकल बनी, हमारे स्कूल खुला बा, सब कमरा में हमारे बाढ़ प्रभावित लोग भी बा, चलते पर्सन स्थगित बा। देख सकतनी यहाँ के यहाँ मध्य विद्यालय जमैनिया के प्रधानाध्यापक महोदय जी यहाँ के कहनाम बा जे हमनी के आगे तक सूचना पहुंचा देले बनी जा, अब जैसे आदेश होई वैसन कार्रवाई होई। यहाँ के कहतनी जे साफ सफाई के मामला जहाँ तक बा, ये बेहिजा के लोग जौन बा ई लोग समझो कि कैसे का करे के बा। देखनी है जब स्कूल के तरफ से यहाँ कहतनी जे लैट्रिन बाथरूम जौन बा वो सब यूज करी, लेकिन साफ सफाई के बड़ा दिक्कत बा, माने कैसे का माने एथिया रहल पहले से भी व्यवस्था इन लोगों को गंदगी फैला, तो हम लोग अब कल का पानी है, कल के पानी जौन बा तो हमन के नहीं पियत। कहता लोग तू 2 दिन खातिर व्यवस्था तू अइले 4-5 दिन का, तो हमन के लइकन के कोनो लइका इथी ना कइलन, हमन के कल के बाहरी पानी लेवत नहीं जा, ऐसे मुखिया से कह के हमन के 2 गो कल गड़वनी जा कि गंदगी पानी बा, हमन के पानी ना पिए, मुखिया जी 2 गो कल दिहल है गड़ाई पानी पियत वही पानी से। तो लैट्रिनो रेडीमेड लैट्रिन बाथरूम के भी व्यवस्था होत रहला, उहो बन रहला ये रोड पर बन रहला, कहां हो जे तो लोग देखे ना तू चमकी से घेराई रहला, ओकरा में हमनी के लेडीज लोग पैखाना जात रहला, और कोनो व्यवस्था है स्कूल पर बा तो गंदगी फैलल बाटे, पहले ही से फैलल बा, तो ये के जात नहीं खे। स्कूल के स्थिति बहुत बुरा बा, ना बाउंड्री बा ना बढ़िया चपा कल बा, बाथरूम उथरूम बा तो यूज करे लायक थोड़े बा, पहले ही से बनाई बा, अब देखते बनी
पहले ही से हाँ पहले तो रउआ कहाँ जानी फ्रेश होके खातिर? हमने का बाहर जानी हाँ तो रउआ तो बाहरी चल जानी या मेहरारू लोग कहाँ जाई? मेहरारू लोग पहाड़िए जाता हाँ? मेहरारू पैखाना बा एगो पैखाना बा तो पहले ही से हुए थी बा गंदकीए बा ओमे केहू ढुके ओके ना केहू ना जाला आ पैखाना कहाँ बनल हो हुने बनल रह तो ओमे मेहरारू ना जाता लिए ना मर्दाने जाता पड़ल बा पहले से उसका पानी बसना ले ले बा। अच्छा भोजन हमने का जब नहीं जाए तो नवरंगा से पानी लिया के और एक जना जादू जी गड़ौले बड़े वजह से लिया के पियत नहीं है जा पानी से रसोइयो नहीं के बनो। अच्छा इतना गंदगी देता गंद देता वो पानी तो का पी आदमी मरे खातिर पी आदमी तो भी दूगो व्यवस्था कल भइल है ये ने ये पानी चल मेहरारू लोग के मैंने बड़ा दिक्कत भई है ना जी। हां दिक्कत बा मेहरारू लोग के दिक्कत आता ना पानी हेल हेल हमके रोड पे जाता तो मास्टर साहब कहत नहीं जे हमनी के तो मैं व्यवस्था दे देले बनी जे साफ सफाई होले करो हमनी के ओमे जाइबे ना कहीं जे साफा उ कचड़ा रह ओने पहले ही के कचड़ा रह हमनी के ना जाता खाना पीना बढ़िया मिलत नु? हां खाना पीना मिले खाना पीना कब बेरा मिलेला? एक बेरा मिलेला दोनों बेरा मैंने सांझ सवेर मिलेला और एक बेरा मिलेला मैंने सांझ सवेर मिलेला हां तो आई रही सांसद जी तो वहाँ के कहले रही लइकनों के व्यवस्था होके के चाहिए माने कुछ मिलेला दूध दूध मिलेला बिस्कुट उस्कुट बटाला पाव रोटी बटाला मिलेला नो? हाँ मिलेला 2 दिन बटाइल बा जी हां 2 दिन 2 दिन बताई हां बिस्कुट और पाव रोटी 2 दिन बटाइल बा तो से दूधवे मिलेला दूधवा रोज ना बटाला दूधवा रोज बटाला दवा रोज बटाला बिस्कुटवा पर रोटी या 2 दिन मिलल 2 दिन मिलल हां जी जन खाई तौने न कहब जन खाई तौने न कहब महाराज 2 दिन मिलल बा तब से दूध दोनों बेरा मिलेला हां देख ली अभी हमनी के बानी जा जमैनिया स्कूल में बाढ़ हर गईल कटाव पीड़ित लोग जब शरण ले ले बा कब तक एतरी चली जे भी जब विस्थापित लोग बा लोग का नाम यह बा जे कम से कम हर परिवार के 5 डिसमिल जमीन दिहल जाओ और उनमें पक्का के बना के मकान दिहल जाओ आ जब तक जमीन मकान के पूर्जी मिल लिखे जात तब तक जितना भी परिवार बा ये लोग के रहे के खाए के व्यवस्था होके के चाहिए ये न जी। यही बा जब तक हमनी के पर्चा ना मिल जाई व्यवस्था ना हो जाए तब तक स्कूल ना छोड़ दे अटक जाना वैसे अटक जा कहाँ जाके रह रौरे कहीं कि कहाँ जाके रह हमनी के दी ही कि है जब पलानी भाई आई में रह हां उनके पलानी में देख ली यह सबके का नाम बा जे हमनी के बता दी कि हे जो हमनी के मड़इयो टाटी लगा के रह जा जब तक हमनी के जगह नइखे मिलत तब तक ई जगह छोड़ी के हमनी के जाए वाला नइखी जा। बाकी हमनी के यही तरीका के वीडियो देखे खातिर चैनल के फॉलो कर ली अगर यूट्यूब पर देखत तनी तो सब्सक्राइब कर दी अब बनल रही खेत खलिहान माटी दियारा भोजपुरी खाटी।